इन्हें बही लोग बाड़ी, माता लोग बाड़ी और हमारे जात जीवन तुल्य जे भी आप बैठल बा सबके इज्जत से चरण छूट प्रणाम करता नहीं अतनी ताली बजा के अपना बबुआ के छोट भाई के आशीर्वाद होला सब दी सबके जैसे गोड़ छूटे गोड़ लगता है। बड़ा ही सौभाग्य बा कि आज हमार छोट भाई जेकर नाम विकास है ए चले सर भैया चाचा हां हां बोलो तब टाइट है हेलो कोरस में हो जाए के आज शादी बा हां हां और छोट भाई के बड़ा ही सौभाग्य हमने के कार्यक्रम में सम्मिलित बानी जब अपना पूरा टीम के लेके हमने के आए बानी अरे जरूर लेकिन रौरा सबसे को निवेदन बा कि जवन भी गलती हुई हमने के कलाकारों से माफ करना जैसे कि कोरोना कैंसर विकट समय चला था हां जितने भइल बा अगर हमने से त्रुटि हुई माफ करब जा बड़ा सोच समझ के कैसे कैसे ये सफल भइल बा कार्यक्रम होता ई के हम ही जानता नहीं हमारा पूरा टीम जानती है। अरे जिया कहल जाला कि कोरा कागज पे एगो हम चांद बनौले बानी हां कोरा कागज पे एगो हम चांद बनौले बानी धरती के हम आज जा आसमान बनौले बानी हम ज्यादा ताने की रौरा सब हमारे है हमारे रहब यही से हम रौरा सब के अपन भगवान बबुआ हो ज्यादा समय ना लेते हुए कोनो भी कार्यक्रम होला तो एगो माई के स्तुति होला अरे होला माई के स्तुति कह के हमने के दो गो किसमिस के बोलियो लिए बनी है ओहो बचपन की सबूर रखे के बाद जैसा ही बुलाई जा तो जेकरा पचावे के गौ होई पचाई जेकरा ना पचावे तो उल्टी वो बोल दे लेकिन तनकी से सबूर करे करे माई के बंधना हो जाए कहे के भाव बाबा बहुआ रे तने बजाओ तो